नैनं दौलगावआव आक्रासननि मुं लानानै हिन्दी रावारि सुबुंनि हाखौ सेनायनि अजद गंसे नखरनि। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव थाना सिंनि नैनं दौलगावनि सुखिराम रबिदास, साहदेव रबिदास, सम्पद रबिदास आरो सतु रबिदासनि हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामनाय सुबुङा गावखौ आक्रासननि होनना बुंनानै लानाय बाथ्राखौ हा दखल खालामजानाय हिन्दी रावारि नखरा फोरमायो। बेनि अनगायैबो गय बिफांखौ दानफायनायजों लोगोसे फोथारनि जुखाम आबादखौ सिलिंखार खालामो होनना बुंनायजों लोगोसे नखरनि सुबुंखौ बुथारनायनिबो हुमखि होयो होनना बुङो। बे बिथिङाव थार बिजिरनाय नागिरनानै रबिदासनि नखरा पुलिसनो मोनसे गसर थिसनबाय होनना मिथिहोयो। हमनी के तो आगे के हमनी के पुराना माटी हमनी के सबसे दखले कके बानी जा। हमनी के बाप दादा ससुर सब तब से हमनी के जा बानी जा। दोसर के हुआ के इंगे दखलिया धैले बाटे। मकई उकई गाड़ा तर नहीं जा। सब मकई उकई तूर भांग दे लसन। सब नेट के बेरहा ओरा लगनी जा। सब तूर भांग दे ले बारसन। सुपारी के पेड़ लगली जे तो काट दे ले बारसन। सब माने अंतरू कर दे ले बारसन। कतसन जे नाही हमनी के हो। हर बिहारी के बोले गाला कटियो सन दारू पी के आके। हाँ हम लोगों को न्याय चाहिए बस और कुछ नहीं। केस किए हैं लेकिन कोई सुनवाई नहीं है। ऐसा थोड़ी होता है। ये हम लोगों का ज़मीन है, दूसरा कोई आके कब्जा किया है, ठीक है। तो हम लोगों का यहाँ 1-2 साल से नहीं रह रहे हैं। हम लोग बहुत सालों से यहाँ हम लोगों का पूर्व पुरुष सब कोई रह रहा है। तो हम लोगों का ज़मीन वो लोग आके अचानक से झंडा वंडा गाड़ के खूटा उटा गाड़ के कब्जा कर लिए। बोल रहे हैं हमारा ज़मीन है और जितना हम लोग अनाज बोए थे सबको तोड़ फाड़ के रख दिए हैं। सब खत्म कर दिए हैं। जितना भी सुपारी गाछ था, ये ज़मीन में हल उल जोते थे सबको ख़त्म कर दिए हैं। वो लोग काट पीट के रख दिए और ऊपर से धमकी वमकी मारते हैं। बिहारी की गाला काटेंगे। हाँ ऐसा करके धमकी मारे थे। कैसा धमकी मारते हैं, क्या बोलता है? जो बिहारी को ख़त्म करेंगे। जे हम लोग बोले बांग्लादेशी हैं, यहाँ 2-4 साल से आके रह रहे हैं तो हम लोग का दादागिरी ज़्यादा हो गया है, सब बोलते हैं वो लोग। तो यहाँ का गांव का आदमी तो सबको पता है ना हम लोग यहाँ कितना दिन से रह रहे हैं नहीं रह रहे हैं, बस वही। এইটো আমার জমিন। এইটো 90-100 বছর থেকে মোর এটি আমি এটি বাপ দাদার থেকে অমল থেকে আছে। তারও আজ হঠাৎ করে আহি কেনে 25-30 জন মানুষ আহি কেনে কবজা ধরিল। ঝন্ডা ঠন্ডা লগাই দিলে, লগাই ঠকাই কেনে ধমকি দিয়ে ধমকি রাতি বিলে আঁকি মঠত খাই কেনে আঁকি পুরা একে বকাবকি করে। কয় বিহারি কাটিম, বিহারি হাঁটাও, বিহারি থাকিব না দিম, পুরা ধমকি দেয়। হ্যাঁ আমার একো না চলে আর কি। আমি কেস টেস কৰিছোঁ কি কৰিছোঁ এইটো একো কোনো প্ৰশাসন লোৱা নাই আর কি। হ্যাঁ কোনো কি নিয়ম সিয়ম কিছু নাই, খালি ধমকি দিয়ে। এইটো আমার জমিন, কাগজপত্র সব আমার আছে। জোরজবস্তি একে দখল ধরতে আসি এখানে। এইটো দলগাঁও, এটা 2 নং দলগাঁও। এইটো গোসাইগাঁও পড়ে। এইটো কোকরাঝার ডিস্ট্রিক্ট। আমি প্রশাসন কাম কৰি আছোঁ। আমার জমিন এটা আমার দখল আছে। বাপ দাদাই খাই আছে। এটা আমার। এটা সবাই জানে। এইটো আমার এটা কি আছে কাগজপত্র সব আমি আছে। জোরজবস্তি আহি কেনে দখল ধরি কেনে মারপিট কৰিব খুঁজি আর কি। হ্যাঁ আমি নয় বেচন আর কি। আমি কি আছে আর কি সরকারের কথা দোসর অনুরোধ করি কমকে আমাকে ন্যায় একটু লাগে আর কি আমাকে। बेबादिनो दुलाराय हिन्दी रावारि जुब छात्र परिषद मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि जितेन्द्र गिरिया खौरां बिजोंनि गेजेरजों रबिदासनि नखरा थांनाय 70-80 बोसोरनिफ्राय बे जायगायाव रायजो जाबोनाय बाथ्राखौ फोरमायनायजों लोगोसे बिथांमोननि हाखौ दखल खालामनायनि सायाव नायबिजिरनानै हानि गुबै बिगुमा रबिदासनि नखरनो गथायफिननांगौ होनना ओरैबायदि बुङो। मोर नाम जितेन्द्र गिरी। आमी हिंदीभाषी युवा छात्र परिषदत आमी भाइस प्रेसिडेंटत आसिलु। आरु दलगाँवर घटनाटो माने दलगाँवत आमार हिंदीभाषी रविदास माने एওঁলোকে मुची मानुह है। আজি 70-80 বছৰৰ পৰা এওঁলোকে তাতে বসবাস কৰি আছে। আৰু এওঁলোকৰ মাটি আছে এটা। এই মাটিটোত মানে খাস মাটি মানে এওঁলোকৰে দখলত আছে। কিছুমান তাত মানে দুষ্কৃতিকাৰী মানে লৰাই মানে এওঁলোকে আক্ৰাসু বুলি নিজক পৰিচয় দিয়ে, কিন্তু আমি এইটো নাজানো এওঁলোক আক্ৰাসুত আছে না নাই। তো এওঁলোকে মানে জোৰ বলপূৰ্বক তাতে মানে ক্লাব পাতিব আৰু এওঁলোকৰ ফসল নষ্ট কৰি এওঁলোকে তাত ভলি চলি খেলাই আছে। আৰু সুপাৰি তামোলৰ গছ আছিল 300-400 মান এওঁলোকে সব কাটি পেলাই দিছে তাতে। আৰু এওঁলোকক মানে ভয় ভাবুকি দিয়ে। তো এইটো আমি খবৰ পাই পেলাই আমি গৈছিলোঁ। আমাৰ লগতো কাজিয়া হ'ল।
তাৰপিছত এইটো কেছটো কিবাত গ'ল চাৰ্কিলত। তো চাৰ্কিল অফিচাৰ বাইদেউজনীও গৈছিল তাতে ফিল্ড ভেৰিফিকেশ্যনত, এখেতৰো অপমান কৰিছে এওঁলোকে। সেইদিনা এখেত কিবা দিব পৰা নাই, এখেত গুচি আহিছে। আমাৰ সংগঠনৰ ফালৰ পৰা আমি এইটোৱেই দাবী জনাওঁ যে মানে সুস্থ মানে তাত বিচাৰ হ'ব লাগে, এওঁলোকৰ মাটি এওঁলোকৰ তাতে থাকিব লাগে।